अनिल, ए खीरा, ले ना, ले ना परसों। खाबो, खाबो। ले ना, कहाँ लाए रे? ओ रे, हम राम भरोसे में निकला ले। हाँ? कोई काम को नहीं पाइस। चोराए से ना? ता? दादा। वो भी देखिस रे? ए जी डोकरी इसने कोला है भाई, हाँ। ओकरो आँखी नहीं दिखा। धर ले, धर ले, इसने धर। हाँ। केवरी है। अभी नहीं आई है। का आइटम हे रे, का आइटम हे रे। मया मा मया होगे रानी, ए रानी रे। बुआ कोन ला गोठिया रे? साजन साजन तेरी दुल्हन तुझको। ओ गिलटी टूरी हे रे। गिलटी टूरी गोठियाथे? हाँ। ओतके मस्त हे गोठियाथे? हाँ ता, गुटखा खाया एकदम। जाना था पूरा गुटखा, हाँ, दाना तोड़ डारे हे, हाँ। छाती, छाती, छाती धड़क पूरा। हाँ, एकदम पूरा। रुक, मैं अभी बतात हूँ क्या है। हाँ। चीज कर रहे मैं आप। तोर बहिनी कहाथे भौजी लेके आना बैंड बाजा। मोला फोन रख, फोन रख, फोन रख का तो सुनाई देत नहीं। काबर रखिए? काम में लगबे, जिलेटी तो गोठियात त मन जानी है। तो गोठियात हत का होगे? ओतके मन साथ लगता है, वो काबर गोठियात है, पूरा बिगाड़ देस ना। राजश्री खाया कहीं, राजश्री खाया कहीं के। नहीं गोठियात त काबर करत उसने, काबर गोठियात है? ते राजश्री खाया, राजश्री खाया, दाना तोड़ डारे हस। तो मैं तो खात हूँ ना। अब मर जाबे त वो विधवा नहीं देही। हाँ त आगे पीछे घर देखना पसंद हो। चलो गोठिया उठे मत आज के बाद। ना गोठिया, जा का करबे। नहीं गोठिया कहन तो। तै मोल मारे रे, रुक अभी बतात हूँ। का करबे तै? हेलो, 10 बंदा भेज। हाँ, तुरंत भेज। हाँ, रुक अभी आज बताही तोला अभी। मोरो करा एक बंदा हे, वो दे। मोर करा 10 बंदा हे। दे ना, चल। अलकर मार, रुक अभी, रुक ना, मारे हस तै अभी। डॉन को पकड़ना मुश्किल ही नहीं। राम राम भाई। तै कोन रे? मैं 10 बंदा। अउ नौ बंदा कहाँ हे? मोर ना 10 बंदा हे। मार के सारा मार खोही। देखत का 10 बंदा मार के। मोला का करे बा हे? ओला मरन दे ना, मोला तीज कर रहे के, मैं तो खाहाच। हाँ, सारा बचाए नहीं आए मोला। ए? हाँ, खीरा खा बे, ताता था। एकर बर दोस्ती आ रथे रे, मारथे पीटथे, एकर बर नहीं रे। अरे जानथा। अरे, ये तो बात नहीं मानिस सही। उल्टा मोला मारिस। अब ओला कैसे कहाँ ओला? वो तो मोर बात नहीं सुनाय वो। तैं ना है? हाँ। त ओकर सहेली ला कह। ओकर सहेली, कौन सहेली? डॉली ला। तेकर बाद ओहा ओला कही। तब बात त मानी। खास सहेली होही तब बनही ना। हाँ, तो बन जाही। ओला कही ना है। हाँ। ओई दे मान जाही। अब दाढ़ी में चल कटवा लेबे रे, तेकर ले जाबे, अदे ला। अभी आ। हाँ, अलकरहा थक गए रे। लेकिन सही में तो ना 10 बंदा हे भाई। हाँ, ता? तो नाम कैसे परिस उसने 10 बंदा? मैं नौ झन ला खड़े खड़े लील दे रहे। आई जाऊ। 10वां माई? ए? हाँ। लेकिन दफोला दू घा मार खवा दे हे। ए, ओला पुराना हिसाब में चुका ला, हाँ। चल ठीक है। दिया, तैं अभी वो ठुरु ठुरु बात करथस। ठुरु ठुरु झन कह, मोर प्यार हे। भारी प्यार वाली हो, ऐसे प्यार से के चक्कर में झन रहिबे। सब 12वीं पढ़ के बाहर जाथे पढ़े, हमू मन 12वीं ला निकल के बढ़िया रायपुर बिलासपुर में पढ़बो। अउ गांव देहात में रहिबे न तैं, त गोबर खरसी निकालत रह जाबे। रोज के तोर इच कहना हे, जा मोर साग रोटी पका के आए हे, जर जाही। फिर आगे ना त सीजी में। चांदी के मुंदरी ले लेना बही, मोर मया के चिन्ह। डोली, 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 डोली। छोड़ लो भाऊ मैं। त कैसे काबा हंसता है? ओहे जानथा, तो सही से समझा दे दिया ला। हाँ, कैसे काबा है? ओ ठुलू ठुलू बात करथे। हाँ, ई तैयार ही तोला कत्ता तार समझाए कि झन बात करबे का के। देख, मैं बताऊँ का होगे। ओ टूरा खाथे राजश्री। अब राजश्री खोए में दांत ओकर टूटा थे। अउ ये छाती हवा ना, हड्डी में टूटा थे ओकर। तो तहुन मन नहीं, तहुन खाने का। ए, ना हो, मैं का मजे में जिहाँ हो। त जा न, ओला कहि दे, मोला का कहत हस? अउ समझा देबे तो सही, तो समझाए आए मैं, हाँ। मोर दोस्त, महूँ तो बोल के देखे हँव, नहीं समझिस त मैं का करँव? मोर सब दोस्त मन ला कहत रहे ना, हई। त डोली ओकर खास सहेली के, त मैं आए तोरे का जाने। ए घे, तिल देख लेना। ए। हाँ गे नरेंद्र भैया, ते सबके खीरा ल चोराथस, त आज तक मैं तोला कुछु कहे हँव? त खीरा सब कोई खाता ना हो। अब मोर ठुरु ठुरु प्यार करता है, पूरा गाँव भर में हल्ला कर डारे हस। मैं कोन ला कहे, एक तो कहे हँव। वन का दे सही वैसा। ले तो मन के का रोता है। भैया मन ला राम राम, बहिनी मन ला सीताराम। संगवारी मन ला जोहार संगवारी। त तू चुप ना रे, चल मुलिया पाकल। हाँ। त संगवारी मन ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, जिंदगी में खुश रहना चाहत हा, त कोन का करत हे, का बकरत हे, कैसे करत हे, ये सबसे जितने दूर रहिहा, उतने खुश रहिहा। बाकी मेहनत के लिए एक लाइक, एक कमेंट और अच्छा लगे शेयर कर दहा और इंस्टा में फॉलो कर लहा।